तानि सर्वाणि नश्यन्ति प्रदक्षिणां पदे पदे, प्रदक्षिणां पदे पदे। श्री तुलसीदास जी पद कमल बारंबार मनावहु, गुण गावो श्री राम के हनुमंतो सहाय। मानस मैं हूँ जीवन मेरा रहूँ सदा मानस के गोद। पाऊँ मैं सर्वत्र सर्वदा श्री रामचरित्र मानस मैं मोद। ज्ञानमूलं भक्तिमूलं वैराग्यमूलं चारों धाम। हे मानस के राजहंस बारंबार प्रणाम, बारंबार प्रणाम। प्रेम से बोलो संध्या आरती की जय। जय। राजा रामचंद्र की जय। ग्राम के समस्त देवी देवता की जय। हनुमंत लाला महाराज की जय। गोस्वामी तुलसीदास महाराज की जय। सभी मानस प्रेमियों से मैं आग्रह करता हूं, अपनी अपनी जगह पर यथास्थान विराजमान हो जाए, अपनी अपनी जगह पर। और चलिए, उपस्थित मंचस्थ मानस परिवार, आप ला आयोजक समिति के अनुसार हम 1 घंटा 15 मिनट बर सादर समर्पित करबो। चंद भाव के संग पूर्ण रूप से तैयारी हो गई। तो चलो, आप ले मंच पुनः पूरे उत्साह के संग सादर समर्पित करे बर जात हन इही भाव के संग कि ये तन ह तो माटी के पुतला ए, ये तन ह तो माटी के पुतला ए, कोन जनी कब फूट जही। ये जिवरा अउ तन के रिश्ता कतका बेर छूट जही, ये जिवरा अउ तन के रिश्ता कतका बेर छूट जही। अपन जवानी म जादा गरब गुमान झन कर, जवानी म जादा गरब गुमान झन कर, बुढ़ापा म कनिहा तोर मुड़ जही। अउ पता नी पाबे तैं ह रे मनवा, ये पिंजड़ा ले पंछी कब उड़ जही, ये पिंजड़ा ले पंछी कब उड़ जही। बोल सियापति रामचंद्र की। श्री राम। श्री राम, श्री राम, श्री राम, जय जय राम। के पंछी उड़ाथे आकाश, बिरछा मा हो करथे जी वास। धरती माई के सेवा बिन सुख पाबे कहाँ रे। ये भुलाबे कहाँ रे। मोर छैया, भुइयां ला छोड़ जवैया रे, सुख पाबे कहाँ रे। बिरछा जिनगी गवाए। बाद म रे तैं हा पछताए। भारत माई के रतन बेटा, भारत माई के रतन बेटा, ये थिराबे कहाँ रे, सुख पाबे कहाँ रे। मोर पठारी भुइयां ला छोड़ जवैया रे, सुख पाबे कहाँ रे। मोर छत्तीसगढ़ भुइयां ला छोड़ जवैया रे, तैं थिराबे कहाँ रे। प्रेम से बोलो छत्तीसगढ़ महतारी की जय। ऐसे हाथ ऊपर करो वो, हाँ, एती तेती मत लगाओ। छत्तीसगढ़ महतारी के जयकारा लगा, है ना? मैं छत्तीसगढ़िया कहूँ, का कहू आप मन? ये ऐसे होना चाहिए। बने जमा दे आरती ला, भागे मत घर। चलो, जयकारा लगाना है छत्तीसगढ़ महतारी के, सबले बढ़िया बोलना है। सबकी ईमानदारी से दोनों हाथ ऊपर होना चाहिए। भगवान जेला जेला दू ठन हाथ दे, आगे वाले, पीछे वाले, कोंटा वाले, बगल वाले, सब दोनों हाथ ऊपर करो। बाबा रामदेव के होगा, चला जय हो बाबा रामदेव, गोड़ हाथ ला टांग दो। चलो, लइका पिचका सब, बीच वाले हाथ उठा ले। पंखा कर बैठे तहू मन वो। हाँ, चलो, यहू धार के मन। छत्तीसगढ़िया सबले बढ़िया। ओदे प्रसाद ला धर ले, मुड़ी में लेना। सबले बढ़िया कहना है वो। चलो, बने जोर से। छत्तीसगढ़िया सबले बढ़िया। कोन ओड़िया कथे तेहा? ओड़िया नी हवा, छत्तीसगढ़िया सबले बढ़िया। काबर बढ़िया? बासी खाथे हड़िया हड़िया, तेकर सेती छत्तीसगढ़िया सबले बढ़िया। अइसे आवाज आना चाहिए। छत्तीसगढ़ महतारी के पवित्र कोरा म बसे राजधानी रायपुर के समीप बहुत सुंदर गांव पठारी, जिला रायपुर, छत्तीसगढ़ के ये पवित्र माटी ल प्रणाम। इहां के देवी देवता, माता शीतला, माँ महामाई ल चरण वंदन, श्रद्धा के फूल अर्पण। सज्जनों, आप सबने किया है बेसब्री से इंतजार, करते हैं राम कथा की शुरुआत। इसलिए कहते हैं क्या, अजी गुलाब का पत्ता कभी नम हो नहीं सकता, अजी गुलाब का पत्ता कभी नम हो नहीं सकता, लेकिन राम की भक्ति ऐसे संत जनों, लेकिन राम की भक्ति ऐसे संत जनों, जो कभी कम हो नहीं सकता, जो कभी कम हो नहीं सकता, जो कभी कम हो नहीं सकता। श्रद्धा के फूल मानस परिवार मुनगा सेर झलक, जिला महासमुंद, राजधानी रायपुर, न्यायदानी बिलासपुर की ओर से आप सबके चरण कमल में प्रणाम। ताली बजा के एक बार अभिनंदन करो। बहुत तन्मयता के साथ राम कथा आप सब ला सुनना है, 1 घंटा कम से कम। इहां के माता शीतला, माँ महामाई के दरबार चलथन अउ आप सबके मीठी मीठी ताली के संग। चलिए, प्यारा सा भाव, माता जी के चरणों में श्रद्धा के फूल अर्पित करे, भाव समर्पित करे, आप सबके मीठी मीठी ताली के संग चले। झिलमिल वो, झिलमिल वो, बारे हंव दिया तोरे नाव के। पठारडीह के शीतला दाई तोरे नाम के। दाई दुर्गा दाई वो, पठारडीह के मोरे शीतला दाई वो, तोरे चरण मा, चरण मा, हाय हाय चरण मा पड़े हंव। दाई वो, मैया वो, दाई वो, मैया वो। दाई वो, ये गांव के शीतला महामाई दाई वो। दाई दुर्गा दाई वो तोर चरण मा पड़े हंव, गांव शीतला माई वो तोर चरण मा पड़े हंव। दाई दुर्गा दाई वो तोर चरण मा पड़े हंव, गांव शीतला माई वो तोर चरण मा पड़े हंव। माया मा जिनगी ला तोहार करे हंव, माया मा जिनगी ला तोहार करे हंव। ए लइका हो, ए लइका कान ला खोज कर, दूसरा दूसरा ला। ताली बजा के भजन करना, ठीक है? हाँ, वो दाई मन के छूट जेमन लइका पाए ना, पीला गेदा लगा, अतकी बड़ गेदा लइका वो, रेंगे बुले नहीं सके, ते मन के छूट हे। काबर छूट हे? अभी यदि हम गे रहे बाना में, एक झन लइका ल बाना धर दे। हाँ, डोकरी दाई अब लइका पारिस हो 6 महीना के, भुला गे पाए हंव। अब बिधुन हो गे, हमर गाना शुरू करें ता, दाई दुर्गा दाई वो तोर कोरा मा पड़े हंव। ते ह तोर लइका कोरा मा पड़े दाई तोर। के हंव। लइका भुला गे वो पाए हंव के, जइसने हाथ ऊपर अइसे करिस, लइका लोढ़ा के ढुल, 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 ढुल। हमन ला उठे के बाद अबड़ गाई दे। हमन काय करबो गा, लइका ल ढुला दे रबे त। हाँ, ओकर छूट। अउ लइका मन ल दे घुमा, ते मन संभाल के राखो, अउ नी राखो त संभाल के त रामायण में लान के चढ़ा दो। हमन ले एक ठन लइका धरा, ताली बजाना है। चलो, दोनों हाथ ऊपर। सर्कल में हो ते मन उठाओ, ये सर्कल में हो ते मन चलो उठाओ, यहू दार के। जो आधा उठाएगा, आधा पाएगा। मोबाइल वाली तहूँ उठा, ऐसे उठाना बेटा। जो पूरा उठाएगा, पूरा पाएगा। और सबसे ज्यादा हाथ ऊपर उठाएगा, सबसे पहले ऊपर जाएगा। मैं नहीं जाऊं, मोर केहल थोड़ी चल दो ऊपर जी। ताली बजाना है, वो काम धाम में प्रमोशन होही, धन संपत्ति है। ताली बजाओ तो शीतला माता ही हड़बड़ हड़बड़ करत। चलो। दाई दुर्गा दाई वो तो चरण मा पड़े हौं, गाँव के शीतला माई वो तो चरण मा पड़े हौं। दाई दुर्गा दाई वो तो चरण मा पड़े हौं, गाँव के शीतला माई वो तो चरण मा पड़े हौं। जय हो। अर्चन वंदन जंत्र मंत्र जप पूजा पाठ नि जानव। प्रेम के दीना भाव के बाती श्रद्धा के फूल चढ़ावव। श्रद्धा के फूल चढ़ावव मैया, श्रद्धा के फूल चढ़ावव। प्रेम के दियना भाव के बाती श्रद्धा के फूल चढ़ावव। कब ले वो दाई तोरे द्वारे खड़े हौं, कब ले वो मैया तोरे द्वारे खड़े हौं। दाई दुर्गा दाई वो तोर चरण मा पड़े हौं। जय हो। शीतला माई वो तोर चरण मा पड़े हौं। दाई दुर्गा दाई वो तोर चरण मा पड़े हौं। गाँव शीतला माई वो तोर चरण मा पड़े हौं। तोर देवाला मा, तोर देवाला मा दाई जगमग जोत जले। तोर देवाला मा दाई जगमग जोत जले। तोर देवाला मा मैया श्रद्धा के फूल फूले। तोर देवाला मा मैया श्रद्धा के फूल फूले। संझा बिहनिया मैया, ओ, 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 संझा बिहनिया वो दाई सेवा चले। तोर देवाला में मैया जगमग जोत जले। तोर देवाला में मैया श्रद्धा के फूल फूले। जय हो, जय हो, जय हो। जय हो। देवी देवता मिलजुल के दाई तोर दरस बर आए हे, तोर दरस बर आए हो मैया, तोर दरस बर आए हे। सात भगत मिलके मोर दाई श्रद्धा के फूल चढ़ाए हे, श्रद्धा के फूल चढ़ाए हो मैया, श्रद्धा के फूल चढ़ाए। पंडा निस दिन चले, ओ, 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 पंडा निस दिन चले, सिजत चले। तोर देवाला मा दाई जगमग जोत जले। तोर देवाला में मैया श्रद्धा के फूल फूले। तोर देवाला मा दाई जगमग जोत जले। तोर देवाला में मैया श्रद्धा के फूल फूले। तोर देवाला मा दाई, जगमग जोत जले। लखन सिया रामचंद्र की जय, उमापति महादेव की जय, पवन सुत हनुमान की जय। प्रेम से बोलिए शीतला मैया की जय। लाल देह लाली लसै, अरु धर लाल लंगूर, बज्र देह दानव दलन। जय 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 कपीश्वर। पवन तनय संकट हरण, मंगल मूरति रूप, राम लखन सीता सहित, सहित। हृदय बसहु सुर भूप। चलो एक घाव अउ जयकारा लगाना है जोर से। सबसे निवेदन, जे मन घर में है ते मन ला बुलाना है, है ना? दुर्गा देवी के जयकारा। सबसे निवेदन, हाथ ऊपर करके एक घाव सब माता मन के जयकारा। प्रेम से बोलो दुर्गा देवी की, कालिका देवी की, चंडिका देवी की, बंजारी देवी की, महामाया देवी की, शीतला देवी की, श्री देवी की जय। काकर जय? एतिक मन मिस्टर इंडिया बन गे। बढ़िया है, बहुत बढ़िया मंच है। हमर आदरणीय निषाद भैया, हमर संचालक भैया के सुंदर से ये मंच में आए के अवसर मिले है। भगवान के कृपा होथे तब ऐसे सुंदर मंच मिलथे। एक बार जोरदार ताली ऐसे मंची व्यवस्था के लिए। बहुत बहुत धन्यवाद हमर युवा एकता समिति पठारी डीह के हमर तमाम युवा मित्र मन ला, श्री शिव शक्ति मानस मंडली पठारी डीह ला, निषाद समाज से जुड़े हमर कार्यकर्ता, निषाद परिवार के जतका भी हमर भैया मन ला, माता बहिनी मन ला, जेमन राम कथा सुने बर आत हे, बहुत बहुत धन्यवाद। आदरणीय संचालक भैया जी हमर निषाद जी ला, और संग संग हमर परम मित्र भाई त्रिलोक स्टूडियो गुढ़ियारी वाले हमर साहू जी के सुंदर कैमरा मैन मन ला, ओकर दुनों जगह मंच चलत हे। बाना म घलो मन बाना ले हे, अउ पठारी डीह म घलो इहाँ मड़वा गड़े हे ओकर। दुनों जगह मड़वा गड़े हे। बोल लखन सिया रामचंद्र की। तो आइए, संध्याकालीन बेला में श्री रामायण जी के आरती के तत्पश्चात आप सबके बीच में उपस्थित है श्रद्धा के फूल मानस परिवार मुनगा शेर झलप। एक बार ताली बजा के आशीर्वाद प्रदान कर दो। बहुत बहुत धन्यवाद। अब राम कथा में चलन, पावन कथा प्रसंग हे सुंदरकांड के, आदरणीय निषाद जी दिस हे, है ना? जे सुंदरकांड में हनुमान जी हा लंका ला जलात हे, ये प्रसंग मिले। पावन कथा प्रसंग दोहा क्रमांक 25। आओ। हरि प्रेरित तेहि अवसर, चले मरुत 49। अट्टहास करि गरजा, कपि बढ़ि लाग आकाश। प्रेम से बोलो हनुमान जी महाराज की जय। जोर से जय बोलाना है। बोल बजरंग बली भगवान की जय, दुर्गा मैया की जय, गुरुदेव भगवान की जय। सट ले जय बोलाना है, जय। ठीक है, तब तो आथे भगवान ह, प्रेम से आथे अउ प्रेम से, अउ लइका मन के जल्दी सुनथे। ठीक है लइका हो, तो हल्ला गुल्ला यहाँ न करना, हल्ला गुल्ला करे के जगह नहीं होय। हल्ला गुल्ला यहाँ न करना, करना बाहर जा करिके। बीड़ी तंबाकू यहाँ न पीना, पीना बाहर जा करिके। बोल लखन सिया रामचंद्र की। तो आओ पावन कथा प्रसंग में चलन। हनुमान जी के पूछी में आगी लगा दिन वो। हनुमान जी के पूछी में का लगा दिन? आगी। त इसने सोझे आगी थोरे लग जाही कहीं चीज में। तुमन हा लकड़ी चूल्हा में डारथो, माचिस मारथो, तहान भंग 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 बरे के चालू हो जाथे। त कुछ न कुछ डालथो ना, जइसे माटी तेल, माटी तेल नहीं है, झिल्ली, कुरकुरे के झिल्ली, है नी? हाँ, सब ला ओमे जब तक कि कुछ जले के नहीं डालबे ना, तब तक जले नहीं। हनुमान जी महाराज रावण के दरबार में खड़े हे, मेघनाथ ओला ब्रह्म फांस में, नांग फांस में बांध के लेगे हे, अउ हनुमान जी चुप्पे चाप हे। हव, काबर? हनुमान जी के बुता हो गे हे। माता जानकी के पता लगाना रहिस ओला, अउ माता जानकी के पता लग गे हे, अउ माता जानकी से हनुमान जी मिल चुके हे, सीता माता से। लेकिन एती के जो घटना होत हे ना, तेला हनुमान जी कथे, ये सब प्रभु इच्छा हे। काबर बतांव, जब हनुमान जी अशोक वाटिका में गिस, अउ अशोक वृक्ष के ऊपर में चढ़े रहिस हे, माता सीता करा नी गे रहिस हे, अशोक वृक्ष में जब लुकाय रहिस हे, त ओतके बेर त्रिजटा ह गोठियात रहिस हे, मैं सपना देखेंव वो एक ठन। सीता माता कथे, का सपना देखे वो? त त्रिजटा कथे, मैं एक ठन सपना देखेंव बहिनी, एक झन बेंदरा आय हे हमर लंका में, अउ वो जलात हे लंका ला, पूरा लंका बंग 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 बरत हे। हाँ, सब डहन आगीच आगी, आगीच आगी, आगीच आगी। हाँ, मैं तो वो कहेंव, वो कथों अइसे कर। अउ का होइस या? रावण ह ठेकला हो गे हे। हाँ, रावण मुंडा हो गे, अउ गदहा म बइठ के, अउ जूता के, है नी, चप्पल जूता के माला पहिने हे, अउ मुंह म करिया पोताय हे। हाँ, अउ रावण गदहा म बइठ के चीपों, चीपों, चीपों करत जात हे। हाँ, अइसने मैं देखेंव सपना में। त ओला सुनिस हनुमान जी ह, ये सपना कहीं सच हो जाही का? अउ उसने लागत हे, जब हनुमान जी ला पकड़ के ले गे रावण के दरबार में, त सब कोई हाँसत रहा, ये बेंदरा ला तो देख, ये बेंदरा ला तो देख, ये बेंदरा ला तो देख। हनुमान जी कथे, वाह रे, हाँस लो रे, हाँस लो रे, मोरो पारी आही। काबर दूसरा ला हाँसबे ना, त एक दिन अपनो हँसी उड़थे, उड़थे नहीं बता। हाँ, एकरे सेती काकरो मजाक नहीं उड़ाना चाहिए। हनुमान जी महाराज के सब मजाक उड़ात हे, सब वहाँ के राक्षस मन कहत हे, "ई हरे, ई बेंदरा हरे, ई हरे, ई हरे, लाल मुंह बेंदरा," अइसे कि मजाक उड़ात हे। रावण कथे, "अरे, ए ह ना राम जी के भेजे हुए दूत ए ह, हई? त कइसे करबो महाराज? एकर गला काट दो, मर्डर कर दो।" त विभीषण महाराज कथे, "नहीं महाराज, ए ह दूत ए, अउ दूत के मर्डर नहीं करे जाए।" त कइसे करबो? एकर अउ कुछ दूसरा उपाय हे। त एक झन राक्षस खड़े होके कथे, "महाराज, बेंदरा मन ला अपन पूछी ह जादा प्रिय रथे, अउ बेंदराच मन ला नहीं भई, कोई भी जानवर ला, कुकुर के पूछी ला अइसे छू के देखहू तो, मत छूहू, चाब दिही। कुकुर के पूछी ल छू के देखहू, बिलई के पूछी ल छू के देखहू, हर कोई अपन पूछ से जादा लगाव रखथे।" मइनखे के कति मेर पूछी रथे बताओ? मइनखे के पूछी रथे वो? कइसे नहीं रहय? हाँ, एक झन हमर गांव में आय रहिस ते का कहत हे, "मोर बहुत बड़े पूछ हे, मोर बहुत बड़े पूछ हे।" कहाँ तक पूछ? पूछ मतलब पहुँच। "मोर विधायक तक पूछ हे, मोर भूपेश बघेल तक पूछ हे, सांसद तक पूछ हे।" अच्छा, ओतकी दुरिहा ल पूछ हे तोर? पूछ मतलब पहुँच। लेकिन हमर मन के कहाँ तक पूछ हे बताओ? हमर मन के पूछ हे ना, राम जी तक हे। जय जय श्री राम। हाँ, अउ जेकर राम जी तक पहुँच रथे ना, ओकर सबसे बड़े पूछी। हनुमान जी कथे, "ले, ले, ले, तमाशा देखहूँ अब की।" त लंका के मन ला कथे, "जाव रे, कपड़ा लत्ता लानो, सब कोई अपन अपन घर ले कपड़ा लानो, एकर पूछी म लपेटो, अउ 1 लीटर माटी तेल लानो, अउ माचिस लानो।" हनुमान जी कतका बड़ बिजनेसमैन हे पता हे? देख, एको कन लागत नहीं लगइस। कपड़ा कहाँ के? लंकच के। माचिस कहाँ के? लंकच के। माटी तेल कहाँ के? लंकच के। अउ ओकर पूछी म लपटइया जो काम करइया हे ते कहाँ के? लंकच के। हनुमान जी ला कुछ करना पड़िस? हाँ, त नो इन्वेस्ट, सीधा प्रॉफिट। हाँ, ये इकोनॉमिक्स के गणित हे ना। त हनुमान जी महाराज धीरे धीरे पूछी ल बढ़ाय, फेर कपड़ा सिरा जाय। "जा ना तुंहर घर ले लानबे जी तोर धोती ला।" ओ जंगजिंग जंगजिंग धोती लाने चल दिस। धोती घलो सिरा गे, कपड़ा घलो सिरा गे, लुगरा मन ला लानो। त जा भात पसाय के चेंदरा ल लानबे, वहू अच्छा लपटा गे। हव, अउ काय बाँचे हे? कहींच नइ हे गा, सबके का, ये दे पहिने हन तिही मन हे, यहू निकालन, मत निकालो ददा। कतका लंबा पूछी होगे रे, गए पठारी दिही तक लामे हे। पठारी दिही तक पूछी बाढ़ गे। अब काम करो, माटी तेल डालो, माचिस मारो। बारिस माचिस, कुछू नहीं बाचिस, भंग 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 जलिस सब जगह। अउ हनुमान जी महाराज जय श्री राम किहिस अउ कूद के पूरा लंका ला एक मई जलात हे, कूद कूद के, कूद कूद के ओकर छानी में जात हे, ओकर छानी में जात हे, सब ला जला जला के, जला जला के। ओतके बेर चलिस जी, कतका अकन पवन चलिस पता हे? हरि प्रेरित तेहि अवसर, चले मरुत 49। ओतके बेर 49 प्रकार के हवा हा, पवन हा चलिस। लंका जलात रहिस त अट्टहास करि गरजा, कपि बड़ि लाग अकास। गए आकाश तक ले बंग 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 बरत हे। सब कोई भागो, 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 आगी लग गे, भागो, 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 भागोच भागो। भागत हे, भागत हे, कोन पठारी दिही जात हे, कोन भिंभौरी जात हे, कोन बाना जात हे, कोन उरला में धुरला होत हे, हैं? कोन रामा भांठा म लुकात हे, अंते तंते सब। कहे के मतलब आदमी ला सोर नी मिलत हे भागे में, इतना भयंकर आगी लग गे, है ना? एक झन कवि तो अतिशयोक्ति लिखथे, हमन छोटे छोटे रहेन त पढ़ेन ओला, का? हनुमान की पूंछ में लग न पाई आग। आग। लंका सारी जली गयो, गए निशाचर भाग। भाग। लखन सिया रामचंद्र की जय। तो आओ, एक ठन भजन सुनथन प्यारा से, आपके पठारी दिही के लिए बढ़िया नावा नावा भजन गाबो, ठीक है? चलिए, एक बार जयकारा लगा दो, बोलो बजरंग बली की जय। संगवारी मोर तुमन कभू झन भुलाहू हरि के नाम ला। संगवारी मोर तुमन कभू झन भुलाहू हरि के नाम ला। मोर दीदी वो तुमन कभू झन भुलाहू प्रभु के नाम ला। कभू दया राजा राम के होही, कभू दया सिया राम के होही, बनाही बिगड़े काम ला, हरे काम ला। भुला गे कस लागथे। तुमन तो आधा मोबाइल में भुला जात हव। हाँ, सबले बड़े बीमारी मोबाइल। हाँ, वाह रे मोबाइल, है नी? एती लाइव चलत हे, लाइव देखो, यूट्यूब में डाल दिही, तहन देखत रहू मोबाइल में, बुता करत करत, भात रांधत रांधत, है नी? ठीक है, तो चलो अभी लाइव देखत हो, अभी जयकारा लगाओ, हाथ ऊपर करो, भुला जात हो सब कोई, ताली बजाए बर कहत हों जी। चलिए, एक, दो, तीन, चार। कभू झन भुलावे हरि के नाम ला, मोर दीदी वो, कभू झन भुलावे प्रभु के नाम ला। माया बाजार मा झन तैं भुलाबे गा। दिन भी रहले सिया राम गावे गा। माया बाजार मा झन तैं भुलाबे गा। जिनगी रहले सिया राम गावे। झगरा होय बेर बने बजाथो। ओ दिन में इधर ले हमर रामायण पढ़ के गेन नहीं गा। एती ल आयेन बेरला साइड ले, त इला पार करत गेन, त वो नंदिया करा दू झन माता राम मन झगरा होत रहा। ए, हमर भांटा ल चोराय, माता ल चोराय, भाजी ल चोराय, जौंवारा होय, मर जा, चूर जा। एक दिन भाजी नहीं खाए हन वो, एक दिन साग नहीं खाए हन वो, कहत मरार पारा के रहे ते। होथे तो नहीं होथे, नहीं जानों, तुम्हर गांव के वो जगह रही तेला कहत। त रउत पारा के का कहत हे? अई हमन नहीं जानत हन या, हमर मुहटा तीर के गोबर नहीं बांचे। अई लेग जाव, लेग जाव, तुम्हर आदमी गोबर हे तइसे। तुमन कइसे एकरा झगरा होत हवा? रामायण में तुमन हा का सीखथो बताव? ए 3 दिन के, 2 दिन के रामायण होथे, तेमे का सीखथन हमन बताव? ए रामायण से हमन ला ये शिक्षा मिलथे कि हमन ला झगरा नहीं करना हे, त झगरा लड़ाई से बचना हे, जाने? त गा, झगरा से का मतलब, झगरा में का मिलथे बताव? ताली उमे नहीं बजे गा, ताली कहाँ बजथे? भजन में बजथे। तो चलिए मीठी मीठी ताली के साथ राम नाम सुंदर करतारी, संशय विहंग उड़ावन हारी। भले हाथ ऊपर मत करो, अइसने तो बजाव। आओ, अब मुंह ल तोप के घलो मत हाँसे करो। कई झन मन ह हंसी मजाक करबे तहन मुंह ल तोप के हाँसथे। एक ठा मंच में गे रहेन बस्तर करा के निषाद जी, एक झन माता राम आघूच में बइठे रहय, झिथरी। अब मैं जइसने कहंव तइसने, अब ओकर आदत रहय अइसे तोप के हाँसे। नाक डहन ले दू ठन फुग्गा फूलिस अउ फट ले फूटिस। हमर बेंजो वाला धड़ंग अइसे करके, त हाथ गोड़ टंगा गे ओकर। रोटी खवाएन त अइसे करथे। पापा। पापा। हव। त को जनी ओला सर्दी धर रहिस धुन का धर रहिस, नाक डहन ले दू ठन फुग्गा फूलिस अउ फट ले फूटिस। हव, तहन वइसे अइसे करके सड़बिड़ सड़बिड़ करके बना डारिस। त निवेदन हे, हाँसो, खुल के हाँसो, है ना? हंसते वही हैं, हाँ, हंसते वही हैं जो अच्छे से मंजन घसते हैं। कइसे कइसे हंसते हो, कौन सा मंजन घसते हो? सूरज छाप। चलिए भाई, एक बार हाथ ऊपर करके ताली के साथ जयकारा। एक, दो, तीन, चार। कभू झन भुलाबे हरि के नाम ला, मोर संगी हो तुमन, कभू झन भुलाबे प्रभु के नाम ला। दो दिन के जिनगी का रखे हे तन मा गा, जीवन भर तय भावे भजन मा गा। दो दिन के जिनगी का रखे तन मा गा, जीवन भर तय भावे भजन मा गा। कभू दया राजा राम के हो, कभू दया सिया राम के हो, बना दे बिगड़े काम ला, काम ला। कभू झन भुलाव हरि के नाम ला, संगवारी हो तुमन, कभू झन भुलाव प्रभु के नाम ला, कभू झन भुलाव हरि के नाम ला, कभू झन भुलाव हरि के नाम ला, कभू झन भुलाव प्रभु के नाम ला। कभू झन भुलाहू हरि के नाम ला। लखन सिया रामचंद्र की जय। भगवान के भजन में एकर सेती ताली बर बोले जाथे वो दाई हो। कई झन मन कथे, "ये का ताली बजवात हे, ये का ताली?" अरे भैया, इहे ताली बजे जाथे। हाथ गोड़ के सदुपयोग होथे, है ना? ये हाथ के सदुपयोग उहाँ हे, जिहाँ राम नाम के ताली बजही, है ना? अउ पाँव के सदुपयोग उहाँ हे, जिहाँ भगवत कथा में सुंदर ये पाँव चल के आथे। आँखी के सदुपयोग उही हरे, जे इहाँ आके संत मन के दर्शन पाथे, है ना? माइक ह तो सब जगह लगे, वाहक करल सुनाथे, वाहक करल सुनाथे, लेकिन ये मानस मंच में आथे ते बड़ा सौभाग्यशाली रथे, है ना? अउ बार बार अवसर नहीं मिले, एकरे सेती ये कान भी श्रवण पान करथे ना कथा ला, तो पवित्र हो जाथे। प्रेम से बोलो सियावर रामचंद्र की। हनुमान जी महाराज ला अलवा जलवा समझत रहिन राक्षस मन ह। लंका के मन ये सोचे नहीं रहिन कि हमरे घर जर जाही कहिके। हव, हमरे घर जर जाही कहिके सोचेच नहीं रहिन ना, हैं? तो हनुमान जी महाराज हरि प्रेरित तेहि अवसर, भगवान के प्रेरणा से, हरि के प्रेरणा से ओतका बेर 49 प्रकार के हवा चलिस दाई हो, 49 ठन हवा के नाम, है ना? अउ ये 49 पवन जेला चले हे कथे, ई समय जब हनुमान जी पवन पुत्र हे, प्रेम से बोलो पवन पुत्र हनुमान की। हनुमान जी कोन हे? पवन पुत्र हे, पवन देव ओकर धर्म पिता हे, है ना भाई? तो अट्टहास करत करत जय जय श्री राम, जय जय श्री राम कहत कहत, है ना, आकाश मार्ग से होते हुए और पूरा लंका ला घूम घूम के, घूम घूम के जलात हे। कोन? हनुमान जी महाराज। अउ किहिस गोस्वामी जी, देह विशाल परम हरुआई, मंदिर ते मंदिर चढ़ि धाई। जरई नगर भा लोक बिहाला, झपट लपट बहु कोटि कराला। कराला। है नहीं? सब कोई चिल्लात हे गा। भाई, आगी लगही, चिल्लाही नहीं वा? हैं? आगी लगथे, सबले ज्यादा डर कती लगथे बताओ? आगी ह लागथे ना, लइका मन नान नान रथे ना, ए दे, गेदा लइका मड़ियात रथे वो, हाँ, ओला हमन गेदा लइका कथन। त नान नान लइका मन ह आगी ल धरे के कोशिश करथे, देखो नी तन, दिया जलाए रबे ना, आगी ल धरे के कोशिश करथे, नहीं बेटा, नहीं बेबी, जल जाएगी, जल जाएगी। वो लइका मानही तब, अउ जब, हाँ, जब धरथे ना, तब ओला रट ले, हाय, हाय, मम्मी, जरिस हे, अइसे कथे, हव। त लइका मन ला जब तक जरही नहीं ना, तब तक ओला पता नहीं चले। आगी सबसे खतरनाक। देखो, अगर हम तीन ठन चीज ला मानन, आगी, पानी, हवा, एमे कोई काकरो बस नहीं चल सके। ए वाला बस ला नहीं कहत हों मैं। हव। मतलब एमे काकरो ताकत नहीं चले। हवा गरे राथे तोर ताकत में ते छेक डरथस, पानी गिरथे त छेक डरथस जी, नी छेके सकस ना। हाँ, हवा, पानी अउ आगी, ये तीन अइसे हे जेला आदमी अपन बस में नी कर सके, भले ओला अपन हिसाब से निकाल सकत हे। आगी ये दे माचिस बारबो त आगी, लाइटर जला आगी, है ना, ओकर यंत्र बनइस, लेकिन पानी अब ट्यूबवेल खना गे, जतका बेर बटन दबा, भल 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 पानी, पानी अपन हाथ में हे ना, हाँ, लेकिन आदमी बनाए हे का पानी ला? आगी ल बनाए हे का आदमी ह? हवा ल बनाए हे का आदमी ह? हाँ, त कोन बनाए हे जी? भगवान। कहाँ के भगवान? पठारी जी भगवान सिंह ह? हाँ, वो परमात्मा बनाए हे, जे भगवान के बनाए कहीं चीज ह बेकार नहीं होय, है ना? बोलो सियावर रामचंद्र की। अब वो भगवान ह कोन मन ला बनाए हे? हमन ला बनाए हे ना? भगवान हमन ला बनाए हे ना? हाँ, तो हमन कइसे बेकार होबो? मतलब हम लोग अच्छे हैं। हाँ, अब समझ में आइस? एकरे सेती ये मनुष्य योनि ला महान माने गे हे। बड़ा भाग मानुष तन पावा, सुर दुर्लभ सदग्रंथ ही गावा। एकरे सेती मइनसे योनि ला महान माने गे हे ना। अउ देखो, ये शरीर ला तो पाथन, लेकिन हमर रक्षा कोन करथे पहली बार? पहली रक्षा करइया कोन हे? भगवान के बाद वो माँ। जोर से बोलो, माँ। एतिक बछरू मन अउ चिल्ला, माँ। बने हे, ये बछरू मन ढिल्ला हे का? बोलो लखन सिया रामचंद्र की। बछरू कइसे चिल्लाथे? माँ। अउ माँ कबे त मुंह खुल जाथे, कहिके देखो, माँ। अउ मुंह ल बंद करे करे कहा तो। मुहूं ल बंद करे करे माँ कहाव तो। अउ बाप कबे त मुहूं बंद हो जाथे, सट ले, बाप, बाप, ना? एकरे सेती दई मन कथे नी, महतारी मन कथे, "अरे टुरा, जादा अतलंग मत कर, तोर बाप ला बलाहूं," कथे तहन चुप हो जाथे, ना? एकरे सेती बाप से डर्राथे। बोलो अपने अपने माता पिता की जय। एक झन महतारी अपन लइका ल रामायण में लाने हो, इसने 3 दिन के रामायण होइस, जइसे आपके पठारी डीह म होत ना, त 3 दिन के रामायण होइस, त अपन लइका ला रामायण सुनाए लाने। अच्छा बात हे, लोग लइका ला रामायण सुनना चाहिए, है ना? त वो लइका के एक ठन थोड़ा से उसपुटांग आदत रहय, सब कोई बइठे रहय, कचाकच भीड़, अउ वो लइका अपन मम्मी ल खड़े होके का कहय, "मम्मी, मम्मी, सुसु जाहूं।" ओकर मम्मी ला अच्छा नी लागे गा, "उसने नी कहय बेटा, उसने नी कहय रे, सब कोई देखत हे, देख तो, मोला गिरगिस लागथे। त उसने मत कहे कर बेटा।" "नहीं मम्मी, सुसु जाहूं।" "उसने मत कहे कर बेटा, अंगरी मत देखाय कर।" "त काय कहंव?" "गाना गाहूं, अइसे कहे कर।" हाँ, ये कोड वर्ड हे, ते में समझबो, अउ कोई ल मत बताबे। "हव मम्मी, कोई ल नी बतांव।" त जब भी ओला उसने लागे ना, त मम्मी ल कहय, "मम्मी, गाना गाहूं।" "जा बेटा, रामायण वाला मन के गाड़ी खड़े हे पाछू में, जा। जा बेटा।" वो लइका ह गाना गा के आ जाय जी। 3 दिन के रामायण में एकदम राइट हो गे रहय वो। हव, पूरा मतलब सीख गे रहय गा। जब भी ओला लागे, "मम्मी गाना गांव।" "जा बेटा।" "पोट जोर से गाना गांव।" "हाँ जा बेटा, पोट जोर से गा।" अब 3 दिन के रामायण के समापन हो गे वो। अब चौथइया दिन अपन पापा संग लइका ह ढल गे रहिस, सुते रहिस हे। ओकर पापा अइसे मोबाइल देखत हे, व्हाट्सएप, अउ ओकर मम्मी बर्तन वर्तन मांजत हे, एती घर के जो भी रथे, है नी, खाना खाए के बाद। लइका 10 बजे रात के उठ गे, ओकर पापा हे, है ना, "पापा, पापा, पापा।" सन्नी देओल कस नहीं, कहाँ चल दिस हमर सन्नी देओल? "पापा।" "हाँ बेटा।" "काय रे?" "पापा, मुझे गाना गाना है पापा।" "अतका रात के मत गा गा, अतेक रात के काला गाना गाबे बेटा, पारा भर के मन उठ जाही रे, पठारी डीह के मन। 10 बजे रात के गाना गाहूं कहात हे गा लइका।" "नहीं पापा, मोला गाना गाना है पापा।" "नहीं गा बेटा, एक तो अबड़ चिल्लाथस ते ह। तारीख पे तारीख अइसे कथस। जोर से गाना गाबे ना, गांव भर के मन जाग जाही।" "नहीं पापा, जोर से गाना गाना है पापा।" "एक काम कर बेटा, जोर से मत गा, धीरे धीरे मोर कान में गा। धीरे धीरे गाबे।" "ठीक है पापा।" चालू होगे गाना गाए के। ए कान ले ए कान गरम गरम निकलिस ना, त समझिस ये का गाना हे कहिके। ये गरम मसाला गाना हे रे। है ये गरम गरम निकलिस गा। है, "का गाना हे बेटा ये हरे?" "इही तो गाना हे पापा। मम्मी सिखाया है पापा।" "इसने गाना मत गाए कर। कहाँ हे तोर मम्मी हरे? एती आवा। फूलमती, फूलमती, एती आ। अइसने गाना गाए बर ते सिखाए हस।" पूरा इहाँ गरम गरम निकल गे। "इसने नी कहय बेटा, जो जइसे लागथे वइसने कहे कर, ठीक हे? हव, एको दिन तोर गुरुजी करा कबे त गुरुजी घलो उसने धीरे धीरे गा कह दिही तहन। स्कूल में गा, 15 अगस्त में गुरुजी मैं गाना गाहूं कह देबे ते अतिथि मन भाग जाही।" बोल लखन सिया रामचंद्र की। त अइसे होथे गा, पहिली गुरु कोन हे हमर मन के? माँ। अउ हनुमान जी ला किहिस कोन हा? माता जानकी सीता जी हा कि जा बेटा, तेह निश्चिंत रह, है ना, जा करके फल फूल खा, जइसे तोल करना हे कर, अइसे किहिस। माता के आज्ञा मानिस तब तो लंका ला जलाइस गा। अउ महतारी मन के आशीर्वाद में बहुत ताकत हे। आप जब भी घर से निकलथो ना, माता पिता के पाँव छू के निकले करो, ठीक हे? कोन कोन निकलहू माता पिता के पाँव छू के? हाथ ऊपर करो। क्या बात! तब पठारी डीह म रामायण कराए हन ना, त एकर फल मिलही हमन ला। कल से ना माता पिता के प्रणाम सुबह शाम करना है। चलिएगा एक प्यारा से भजन, बोल लखन सिया रामचंद्र की जय। सियावर रामचंद्र की जय। हनुमान जी महाराज की जय। बजरंग बली ल झूम के, डंका बजा दिया। सोने से जड़ी लंका को एक पल पे जला दिया। चलिए दोनों हाथ से बोल बजरंग बली की जय। क्या बात है। बजरंग बली, बजरंग बली, गली गली म नाम। बजरंग बली, बजरंग बली, गली गली म नाम हे। ओ अंजनी के दुलरवा, तोर गजब काम हे। ओ अंजनी के दुलरवा, तोर गजब काम हे। का तीर तीर दिखाए, जब सिया राम हे। सिया राम हे। बजरंग बली, बजरंग बली, गली गली म नाम हे। बजरंग बली, बजरंग बली, गली गली म नाम हे। बली, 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 जय हो बजरंग बली। बली, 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 जय हो बजरंग बली। जय हो। दुनिया ल जे चलाए, मुँह मा ओला दबाए। दुनिया ल जे चलाए, मुँह मा ओला दबाए। कतका हे तोर शक्ति, कोनो पार नहीं तो पावय। कतका हे तोर शक्ति, कोनो पार नहीं तो पावय। रूप धरे वानर के पूँछ लामे हे। ओ रूप धरे वानर के पूँछ लामे हे। का तीर तीर दिखाए, ओमा सिया राम हे। सिया राम हे। बजरंग बली, बजरंग बली, गली गली म नाम हे। बजरंग बली, बजरंग बली, गली गली म नाम हे। बली, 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 जय हो बजरंग बली। बली, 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 जय हो बजरंग बली। जय हो। सीता के सुध ले बर उड़ गे जी तैं ह लंका। सीता के सुध ले बर उड़ गे जी तैं ह लंका। लंका में तैं ह जाके सबके बजाए डंका। लंका में तैं ह जाके सबके बजाए डंका। सीता हरण के रावण चुकाए दाम हे। सीता हरण के रावण चुकाए दाम हे। सौ तीर तीर दिखाए ओमा सिया राम हे। सिया राम हे। बजरंग बली, बजरंग बली, गली गली म नाम हे। बजरंग बली, बजरंग बली, गली गली म नाम हे। बली, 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 जय हो बजरंग बली। बली, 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 जय हो बजरंग बली। बजरंग बली, बजरंग बली, गली गली म नाम हे। बजरंग बली, बजरंग बली, गली गली म नाम हे। बजरंग बली, बजरंग बली, गली गली म नाम हे। बजरंग बली, बजरंग बली, गली गली म नाम हे। प्रेम से बोल हनुमंत लाल महाराज की जय। बोल बजरंग बली की जय। है ना? अउ ओकरे नाम रथे भैया गली गली में जे राम के नाम लेथे। अउ हनुमान जी हमेशा काकर नाम लेत रहा है? हाँ, जय श्री राम, जय श्री राम। अउ राम के नाम के अक्षर के जी? दू अक्षर। के अक्षर के? दो अक्षर का प्यारा नाम, जप ले बंदे जय जय राम। त ये राम के नाम ला हनुमान जी जपथे, अभी भी जपथे, है ना? जहां जहां राम के कथा होथे, हनुमान जी कोई न कोई रूप में आके बैठ जाथे। यहू जगह बइठे। वो देखत झांक के। हैं? हनुमान जी कोई न कोई रूप में बइठथे। राम के नाम लेने वाला ना अच्छा काम करथे, वो ह बतात में हो, अउ ओकर नाम होथे। चलो, तुमन पठारी डीह के मन ल पूछत हों एक ठन बात, तुमन जानत हो धुन नी जानत हो ते। ए नोनी, ए वो, तोला पूछत हों, का नाम हे तोर? पिंकी। हाँ, ए पठारी डीह में सबले ज्यादा फोटो काकर हे नोनी? पूछ बताही भाई। सबले ज्यादा फोटो काकर हे, बता न वो। ले ये बताही, बंजारी दाई हे, काकर हे वो? तुमन मुहूं ल तोप के मत हांसे करो, बताए हों ना, फुग्गा फूट जाथे कहिके। ले चलो, एती के नोनी मन बताओ, सबले ज्यादा फोटो काकर हे, जे बताही तेला इनाम। तुमन तो देत नहीं हो 10 रुपया, मैं दुहूं, धरे हों एक ठन। अब बताओ, सबले ज्यादा फोटो काकर हे भैया, बताओ। सलमान खान। सलमान खान, ओ कथों गा मैं तो, हैं? सबले ज्यादा फोटो हे महात्मा गांधी के। बोलो महात्मा गांधी की जय। अउ महात्मा गांधी काबर सबले ज्यादा फोटो हे, जान डारे हो? काबर वो हर नोट में हे, हर नोट में महात्मा गांधी हे। अउ चेंदवा हे, देखे हो? हमार गांव के में चुंदी हे भाई, महात्मा गांधी के फोटो में नहीं हे ना? त महात्मा गांधी के फोटो काबर छपिस पता हे नोट में? एकर सेती छपिस काबर कि वो राम के नाम ले। प्रार्थना सभा म जाए त काय गाना गाए पता हे? रघुपति राघव राजा राम, पतित पावन सीताराम, सबको सन्मति दे भगवान, है ना, ईश्वर अल्लाह तेरो, अइसे भजन गाए। त हनुमान जी महाराज घलो राम के नाम ले, अउ बजरंग बली ल उहीच ल कहत हन ना, हनुमान जी बजरंग बली एकेच हे, अउ महात्मा गांधी अउ राष्ट्रपिता एकेच हे, ओला राष्ट्रपिता कहे गे। त ई प्रार्थना में गाना ल गात रहिस हे, रघुपति राघव राजा राम, पतित पावन सीताराम, सबको सन्मति दे भगवान। क्या बात! एक बार जोरदार ताली। लइका मन बर गाना याद हे, भजन याद हे। उही गाना ल गात रहिस, एक झन नाथूराम गोडसे आइस बंदूक धर के, गोली चलाइस। हे राम किहिस। का किहिस महात्मा गांधी ह? फेर बंदूक तानिस। हे राम। फेर ओला गोली मारिस। हे राम। जतका गोली लगे, काय कहाय वो ह? हे राम कहाय। एकरे सेती आज ले ओकर मठ में का लिखाय हे? हे राम। 26 जनवरी में गाना गाथे ना लइका मन, अभी गाए हो, 26 जनवरी रिहिस हे। का गाना गाथे? दे दी हमें आजादी बिना खड्ग बिना ढाल। बोलिए। हाँ, ताली के साथ चलिए भाई। दे दी हमें आजादी बिना खड्ग बिना ढाल, साबरमती के संत तूने कर दिया कमाल, साबरमती के संत तूने कर दिया कमाल। रघुपति राघव राजा राम, रघुपति राघव राजा राम, है ना? दे दी हमें आजादी बिना खड्ग बिना ढाल, साबरमती के संत तूने कर दिया कमाल। बोलो भारत माता की, है ना भाई? एकरे सेती राम का नाम लेने वाला भोकवा नहीं होता, और जो राम के नाम से जयकारा लगाते हैं, ताली बजाते हैं, उनको जिंदगी भर लोकवा। जी हाँ, तो आइए हम सब भी राम के नाम लेवत, जइसे हनुमान जी लंका ला जलावत हे, है ना, अउ आज वो लंका ला आगी आगी कर दिस, पूरा सब तरफ आगीच आगी हे। हनुमान जी के सुंदर ए भजन के बाद एक अउ प्यारा से भजन जे आप सबके लिए प्रस्तुत करत हन हमर लोक गायक भाई टीकम पटेल के आवाज में, है ना। बिल्कुल वो गीत नंदावत जात हे, हमर छत्तीसगढ़ के चिन्हा हे वो गीत हा, है ना भाई? अइसे लोरिक चंदा गीत ला आप सबके बीच में प्रस्तुत करबो। बोल लखन सिया रामचंद्र की जय। करे काम। तोला देखे बिना जी मोरे राम जी। कइसे घर मैं हा जांव, तोर दरस बिना जी मोरे राघव। हाँ, चल न संगी हरि मन ला उदारा, दुरिहा म रहिके हवंव तोर तारा। चल न संगी आहा मन ला उदारा, दुरिहा म रहिके हवंव तोर तारा। काया दो दिन के हो, काया दो दिन के हो, काया दो दिन के जिनगानी ये, भजन कर लेना। काया दो दिन के जिनगानी ये, भजन कर लेना। ए, चल न संगी आहा मन ला उदारा, दुरिहा म रहिके हवंव तोर तारा। चल न संगी हरि मन ला उदारा, दुरिहा म रहिके हवंव तोर तारा। काया दो दिन के हो, काया दो दिन के, काया दो दिन के जिनगानी ये, भजन कर लेना। काया दो दिन के जिनगानी ये, भजन कर लेना। का कर डारेंव, का करे बुधवा हो, अन्न पानी ला तियागेंव मोर राघव। तोरेच, तोरेच, तोरेच सुध मा हो, अन्न पानी ला तियागेंव मोरे राघव। हाय, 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 हाय। का कर डारेंव, का करबो जुगना, का कर डारेंव, का करबो जुगना, हे, का कर डारेंव, का करबो जुगना, का कर डारेंव, का करबो जुगना। काया दो दिन के हो, काया दो दिन के हो, काया दो दिन के जिनगानी ये, हाय, भजन कर लेना। काया दो दिन के जिनगानी ये, हाय, भजन कर लेना। जंगल झाड़ी मा, झाड़ी मा, बन बाढ़े ना। तोला देखे बिना मोर राघव। होरे, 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 होरे। मोर मन नइ माढ़े ना। तोला देखे बिना मोरे राघव। का कर डारेंव, का करबो जुगना हो, का कर डारेंव, का करबो जुगना, का कर डारेंव, का करबो जुगना हो, का कर डारेंव, का करबो जुगना। काया दो दिन के हो, काया दो दिन के, काया दो दिन के जिनगानी ये, भजन कर लेना। काया दो दिन के जिनगानी ये, भजन कर लेना। हे, हे संगवारी भजन कर ले रे, तोर दो दिन के जिनगी हे। हे मोर भैया भजन कर ले रे, तोर दो दिन के जिनगी हे। आ भजन कर ले संगवारी। के जिंदगानी हवय मोर भाई, हजारों दिन के जिंदगानी हवय मोर भाई, हजारों दिन के जिंदगानी हवय मोर भाई। एक या दो दिन के जिनगानी हवय मोर भाई। लखन श्री रामचंद्र की जय। कइसे सुकुरदुम हो जात हवा? अभी आए हो ते मन तो बने दम धर के जय बोलाव, भात खा के आत हो ते मन ह। ओ, राधे राधे बोलना पड़ेगा। चलिए, राधे राधे। चाहा पिला दे। ए दई, ओ लइका ल चाहा पिला दे, जाओ। राधे राधे। जय जय श्री राम। हाँ, राम के दूत मन जय जय श्री राम बोलात रथे। मैं पहिली पूछे रहेंव, राम के नाम के अक्षर के? दो अक्षर के, जेला हनुमान जी हमेशा लेते रथे। आओ, जय श्री राम, जय श्री राम, जय श्री राम कहिके हनुमान जी ह हमेशा लेत रथे। लंका ल जलाथे तभो ले वो राम के नाम लेथे। गोस्वामी जी लिखिस बढ़िया सुंदर चौपाई में का कि तात मातु हा सुनियो पुकारा, एही अवसर को हमही उबारा। अब राक्षस मन कहत हे, हमन ला कोन बचाही, कोन बचाही? हैं? हाहाकार नी मच गे वो? गांव भर में आगी लगे हे, हाहाकार मचत हे, कोन काकर घर ला बुथाही? हव, ए बरत हे वाला ह ना, बड़ा खतरनाक हे। हमर मुनगा सेर तीर में एक झन नऊ ठाकुर लगे रहय भैया, दाढ़ी बनाए बर। तुम्हर पठारी ढीम लगे होही त लगे होही, अक्सर शहर एरिया सब सैलून में जाथे। त हमर गांव के ओ नऊ ठाकुर ह 15 दिन में एक घांव आथे दाढ़ी बनाए ल। देखत हव कतका बाढ़े हे। त हमर बेंजो वाला के त यहाँ लंबा हो गे रिहिस, बाना में एक झन तीर दिस तहां निकल गे। दाढ़ी ह अब्बड़ लंबा लंबा बाढ़ जाथे गा। नऊ ठाकुर ह बनाए नहीं त, तो नऊ ठाकुर के एक आदत रथे गोठियाए के, अब्बड़ गोठियाथे ओमन ह, है नी भाई? ओ कई झन मन फेंकथे घलो जादा। त ओ एक झन के दाढ़ी बनात रहय, अउ दाढ़ी बनात बनात का कहत हे ओला, साहू जी, अइसे गोठियाइया सोच थोरे गोठियाही, अइसे कर रथे। हाँ, साहू जी, ओ रोकत हे, साहू जी, गौंटिया के बाई ह बरत रहिस जी। कहाँ बरत रहिस भैया? कब ले सीख गे हे ओहा? वो खेत में बरत रहिस हे, खार में बरत रहिस हे। हाँ, बइर रूख के तरी में बरत रहिस हे। तब तो रे, हमन आज ले नी सुने रहेन भाई, गौंटिया घर के गौंटनीन ह बरथे कहिके। सही कहत हस रे, हव रे, हव भाई। गांव में धीरे धीरे बगर गे, अरे गौंटिया के बाई ह बइर रूख के तरी में बरत रहिस रे, बरत रहिस रे। सब कोई गांव भर कहत हे, ए सीख गे हे का रे बहू हरे, मत जाहू रे उकर घर रे। हाँ, कहीं कुछ खाए बर दे दी तहन गए, है ना, सीख गे हे का रे। अउ गौंटिया जगह पहुंचिस ए बात ह। गौंटिया कथे, अरे कब के हमर गौंटनीन सीख गे हे रे, बर रूख के, काय कथे, बोइर रूख के तरी में बरत रहिस हे, कोन देखिस? गांव भर के मन कहत हे, गांव भर के मन कहत हे। त ये बात ला कोन बताइस? रहा मैं आज मजब बताहूं ओला, कब कब के सीख गे हे, काकर काकर संग जाके, अइसे कहिके गौंटनीन ला कथे, दनादन पहिली पीटिस ओला गौंटनीन ला, दोंय दोंय पीटिस। गौंटनीन कथे, मोला काबर पीटत हस गौंटिया? कब के सीख गे हस तें? बइर रूख के तरी में ते बरत रहे। हई, तोला कोन बता दिस? वाह, गांव भर के मन कहत हे, बइर रूख के तरी में ते बरत रहे। त बरत तो रहेंव मैं ह गा, त कब के सीख गे हस इसने? काय सीख गे हों? मैं तो बचपन से बरत हंव। हाँ, हमर दई करा सीखे हों मैं ह। गौंटनीन कहत हे गा, अरे, हमर सास घलो बरथे। हाँ, तोर सास ह बरथे, ससुर ह बरथे, हमर भाई ह बरथे, हमर गांव भर के मन बरथे दई। गौंटिया कथे, अतेक पन कौरू नगर हो गे हे रे। आज मैं जानेंव गौंटनीन, गांव भर के मन कहत हे ते बरत रहे कहिके। त बरथों तो दई, तोर आघू म आके बरों? हाँ ले त बर। त पैरा लानिस अउ डोरी बरे के चालू कर दिस गा। ए दे, तहूँ त बरथस। इला बरत रहे रे। हाँ, बोइर रुख के तरी में बीड़ा बांधे बर डोरी ह कम हो गे रिहिस, त बरत रहेंव मैं ह पैरा डोरी, डोरी बरत रहेंव। अरे, रहा आन दे वो नऊ ठाकुर ला। ए, साईं कृपा सैलून अइसे कथे। एती आ। कइसे कहे रे? दाढ़ी बनात बनात। मैं त बने केहेंव गौंटिया, गौंटनीन ह बरत रहिस हे, त पूरा नइ बताते रे, डोरी बरत रहिस कहिके। गांव भर के मन अंते तंते कहत हे हमर गौंटनीन ला। या, त गांव के मन नइ समझही गा, अतका ला अइसे कथे, ले। अतका ल नहीं रे बेवकूफ, कहना है तो पूरा कहना चाहिए। ए काम ला आधा अधूरा नहीं छोड़ना चाहिए। सुने वो, आधा अधूरा काम नहीं छोड़ना चाहिए, पूरा करके जाओ काम ला, है ना? तो ई नऊ ठाकुर के बात में देख कतका बड़े बतंगड़ बन गे। त कन्हो चीज ला ना इसने सुन के धोखा म मत रहे करहू। हव, कई झन मन उसने दूसरा के बात ला सुन के धोखा म रहिथे, है ना? कभी भी विश्वास करो, अपन आँखी के देखे म सत्यता ला जाने बिना कोई चीज ला तुमन ह विश्वास मत करो। बोलो सियावर रामचंद्र की। ये रामचरित मानस तो प्रमाण हे जी। जेकर मन में विश्वास हे अउ राम जी के ऊपर हनुमान जी ला पूरा पूरा विश्वास रहिस हे। एकरे सेती तो कहिथे घलो, राम काज कीन्हे बिनु मोहि कहाँ विश्राम। हनुमान जी विश्राम नइ करिस अउ लंका ला जलइस, जलइस, जलइस अउ समुद्र में जाके कूद दिस। हाँ, पूछ बुझाई खोई श्रम, है ना भाई, अपन ताकत, भाई गर्मी हो गे, आगी जलत हे, सब तरफ आगी जलत हे, त एकदम गर्मी नइ हो जाथे वो, है ना? अउ अपन शरीर ला पूरा समुद्र में बुड़ो दिस। पूछ बुझाई खोई श्रम, धरि लघु रूप बहोरी, जनक सुता के आगे ठाढ़ भयउ कर जोरी। हाथ ला जोड़ के हनुमान जी महाराज माता सीता के आघू म खड़े होगे। ए दाई, अब मैं मोर बूता काम ला पूरा कर डरेंव, अब तोर आघू में खड़े हो गेंव। माता जानकी जानतेच नइ हे। कई झन मन कथे, "कइसे नइ जानिस होही जी?" त हनुमान जी ह कति लंका ल जलइस पता हे? रावण के अहंकार के लंका ल जलइस। सुनत रहव, लंका में तीन ठन पर्वत हे, त्रिकूट पर्वत। एक ठन पर्वत में लंका, सोन के लंका बने हे, दूसरा पर्वत में रावण के अखाड़ा हे। अखाड़ा समझथो? पहलवान मन पटकी पटका खेलथे, WWF, हाँ, उही हरे। अउ रावण के अखाड़ा हे, अउ तीसरा नंबर के त्रिकूट पर्वत में ना, तीसरा पर्वत में अशोक वाटिका हे, उहाँ माता सीता बइठे हे। तब इहाँ पठारी दी, मान लो कन्हो जगह आगी लगही, तेला पता चल जाही, वहाँ एक मन ला, मंदिर हसौद के मन ला, ताव आही का बता? हाँ, तो अलग-अलग पर्वत में हे जी। देखो, हनुमान जी महाराज कइसे सुंदर काम करके आइस, लेकिन काकर प्रताप से? भगवान के नाम के प्रताप से। हनुमान जी केवल कथे, "ये में मोर प्रताप नइ हे भइया, ये में राम जी के प्रताप हे, वो राम नाम के प्रताप हे।" तो चलो, हऊ मन वो राम नाम के प्रताप जयकारा लगाबो, जय जय श्री राम। ओ कथों गा मैं तो। ठीक हे, बढ़िया आवाज हे, मस्त। अउ एक ठन अउ प्यारा से भजन आपके बीच में प्रस्तुत करत हन। बोल लखन सिया रामचंद्र की जय। भरत प्रिय रामचंद्र की जय। तोला नइ तो छोड़ंव गा राघव, दुई चार दिन मा जरूर आहूं। परबतिया होगे गा तैं हा। कोलिहा में रथे तेला का, जंगल में रथे तेला कोलिहा कथे ना। अउ कोलिहा कइसे नरियाथे? उसने कही, कोलिहा कइसे नरियाथे जी, बता जी पुष्पराज। हुआ हुआ कहत। कोलिहा कइसे नरियाथे? हुआ हुआ। अउ जे राम जी के भजन में ताली नी बजाही, ओकर मुड़ में होही खसखस ले जुहाँ। ठीक हे, अब देख लो काकर काकर मुड़ में जुहाँ हावे धुन नी हे। जे ताली नी बजाही ना, समझ जाओ ओकर मुड़ में जुहाँ हे। ताली वे नहीं बजाते जिनके दिलों में गम होता है, ताली वे बजाते हैं जिनके दोनों हाथों में दम होता है। हाँ, चना वही खाते हैं जिनके पास दांत होता है, और ताली वही बजाते हैं जिनके पास दो हाथ होता है। चलिए, हाथ ऊपर करके मीठी मीठी तालियों के साथ आनंद लेते हैं। 1, 2, 3, 4। क्या बात है! नतन लमावे परवलिया, परवलिया होगे रे तैं हा, माया मा भुला के परवलिया होगे। दुनिया मैया के माया मा भुलाए, ओ रे हो, ओ। दुनिया मैया के माया मा भुलाए, हरि भजन ला छोड़ दे। परबुधिया होगे रे तैं हा, नर तन ला पाए परबुधिया। परबुधिया होगे रे तैं हा, माया मा भुलाए परबुधिया होगे। हरि भजन नहीं तो जाना सतसंग आके। होय रे हो, का करी डारे खाकर, ओ दम आके। हरि भजन तो जाना सतसंग आके। प्रभु भजन तो जाना सतसंग आके। बहरूपिया होगे रे। ओ कथों गा में तो बढ़िया हे, हे ना? हमन सब कहाँ बइठे हन? पठारी डीह म बइठे हन। ए अयोध्या हे, कइसे भैया? अतका पंडाल के अंदर काय? अयोध्या। अउ ये अयोध्या में बइठइया मन कोन हे? सब भगवान राम के भक्त, हे ना? अउ भक्त मन ला शोभा नी दे, भगवान के जयकारा अउ भजन चलथे, चुपचाप रहवई हे, हे ना? तो का करे लागही? जयकारा लगाए लागही ना। चलो, ये हमर पठारी डीह आज का बने हे? अयोध्यापुरी। चलो भाई, एक बार हाथ ऊपर करके जयकारा लगाओ, बोलो अयोध्यापुरी की, काशीपुरी की, जनकपुरी की, जगन्नाथपुरी की, अमरीशपुरी की जय। काकर जय? अमरीशपुरी के माँ बाप के जय। क्या बात है भाई, चलो ओतका बेर तो श्रीदेवी वाला जय बोला दे रहे हो। अउ दुनों के मतलब बतात हों मैं ह। श्रीदेवी मतलब माता लक्ष्मी के नाम हे, अउ अमरीशपुरी जानत हो, वो गुंडा वाला अमरीशपुरी नहीं, नहीं त में नांगिन पिक्चर चालू हो जाही, नगीना, हे ना? वो जेकर नाम भोलेनाथ जी के नाम से जुड़े हे, अम्बरीश, हे ना? अउ कैलाशपुरी ला ही कहे गे हे अमरीशपुरी। बोलो सियावर रामचंद्र की। ऊपर रखे रहा, ऊपर रखे रहा, सट ले नीचे कर देथो। जय बोलाना हे ना? बोल दुर्गा मैया की जय, गुरुदेव भगवान की जय। ठीक है, अब चलो एक साथ, एक, दो, तीन, चार। मंगली मन तो मिले जी भक्ति को मंगली मा, ए मंगली मन तो मिले जी भक्ति को मंगली मा, मंगली मन तो मिले जी भक्ति को मंगली मा, मंगली मन तो मिले जी भक्ति को मंगली मा। ओ मंगनी मा, मंगनी मा नहीं तो मिले जुगती, ओ मंगनी मा। काहे भरोसा ये तन के, आहा, आहा, आहा। काहे भरोसा ये तन के संगी, ये मन के भैया, दो दिन के जिंदगी तोरे हावे रे संगी वो, मंगनी मा, मंगनी मा नहीं तो मिले जुगती, ओ मंगनी मा, मंगनी मा नहीं तो मिले जुगती, ओ मंगनी मा, मंगनी मा नहीं तो मिले जुगती, ओ मंगनी मा, मंगनी मा नहीं तो मिले जुगती, ओ मंगनी मा, मंगनी मा नहीं तो मिले जुगती, ओ मंगनी मा, मंगनी मा नहीं तो मिले जुगती, ओ मंगनी मा। मंगनी मा नहीं तो मिले जी भक्ति हो, मंगनी मा, मंगनी मा नहीं तो मिले जी भक्ति हो, मंगनी मा। प्रेम से बोलो राजा रामचंद्र की जय। चलो, अंतिम भजन के रूप में आपके बीच आप सबके प्रेम और भाव सहकार मंच में मिले हे। अइसन मया दया के गांव हे, बर पीपर के सुंदर आपके छांव। आप सबके मया हम सब ला यहाँ तक खींच ले आई। बड़ सुग्घर गुरतुर गुरतुर बोली के संग में राम भक्तिमय के संचालन आदरणीय निषाद जी, छत्तीसगढ़ के एक अद्भुत संचालक में गिनती आथे, ओकर प्रेम अउ स्नेह मंच में मिलिस। बहुत बहुत आभार, धन्यवाद। हम सब ला मोहि डारिस। मोला मोहि डारे संगी, तुहर बोली वचन मोला मोहि डारे। मोला मोहि डारे वो दीदी, तुहर लुगरा के अचरा मोला मोहि डारे। ये पठारी के भुइयां मोला मोहि डारे। ये पठारी के मानस मंच मोहि डारे। ये पानी रे पिए पियात भर ले, ये पानी रे पिए पियत भर ले, राम भजन झन छूटे, जियत भर ले मोला मोहि डारे। मोला मोहि डारे गा भैया, तुहर बोली वचन मोला मोहि डारे। तुहर गाँव के धुर्रा माटी मोहि डारे, तुहर गाँव के मानस मंच मोहि डारे। बस एक छोटे से पंक्ति के संग आप सबके प्रेम और भाव हम सबके साथ बने रहे। आप मन श्रद्धा के फूल मानस परिवार ला सर्च करथे यूट्यूब में, हमर गाए हुए गीत, भजन, आकाशवाणी, दूरदर्शन, एल्बम आप सब ला मिलथे। अब आयोजक समिति के एक प्रायोजक हे कि एक होली गीत, एक अंतरा के होली गीत के संग में आप सब से विदा लेबो। प्रेम से बोल बांके बिहारी लाल की जय। अरे यहाँ रो। हरे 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 हरे। मजा उड़ा ले जिनगी मा। जिनगी मा। आहा, मौका नहीं मिले रे दोबारा। वाह भाई, वाह भाई। मौका, मौका, मौका। हरे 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 हरे। मिले रे नहीं दोबारा। दोबारा। मजा उड़ा ले राम भजन मा। तो कैसे? चलिए हाथ ऊपर करके जयकारा के साथ। बोल वृंदावन बिहारी लाल की जय। क्या बात है। होली है। क्या बात। मोर भोला के हो, महादेवा के हो, बाजथे नगारा शिव भोला के हो, भोला के हो, महादेवा के हो, बाजथे नगारा शिव भोला के हो, बाजथे नगारा मोर भोला के हो, अरे बाजथे नगारा शिव भोला के हो, बाजथे नगारा मोर भोला के हो, बाजथे नगारा शिव भोला के हो, मोर भोला के हो, महादेवा के हो, बाजथे नगारा शिव भोला के हो, मोर भोला के हो, महादेवा के हो, बाजथे नगारा शिव भोला के हो। कोने बजावे जी डमरू, डमरू। कोने बजावे जी डमरू, कोन नगारा ला बजाए, कोन नगारा ला बजाए, शंकर बजावे जी डमरू। नगारा ला बजाए, नगारा ला बजाए, बाजथे नगारा शिव भोला के हो, बाजथे नगारा शिव भोला के हो, बाजथे नगारा महादेवा, बाजथे नगारा शिव भोला के हो, बाजथे नगारा महादेवा के हो, भोला देवा के हो, महादेवा के हो, बाजथे नगारा शिव भोला के हो, भोला देवा के हो, महादेवा के हो, बाजथे नगारा शिव भोला के हो। गड़ैया झूमत आबे वो, रे लो नचत आबे ना। गड़ैया झूमत आबे वो, रे लो नचत आबे ना। भीमभुज कल्हारी दाई, महासमुंद महामाई दाई, भीमभुज कल्हारी दाई, महासमुंद महामाई दाई, रायपुर के बंजारी दाई, महासमुंद महामाई दाई, रायपुर के बंजारी दाई, महासमुंद महामाई दाई। कलियल जोड़त आबे वो, रे लो नचत आबे ना। कलिया झूमत आबे वो, रे लो नचत आबे ना। राजा रामचंद्र की जय हो। जय जय श्री राम। प्रेम से बोले राजा रामचंद्र की, बोले शंकर भगवान की जय। जय श्री राम, जय जय श्री राम। कतना सुंदर आप मन भजन गा के मंच ला सजा देव, कतना सुंदर आप भजन गा के मंच ला सजा देव। जेन जेन ताली बजाय बर भुला गे हो, ते मन अभी बजा देव। बहुत ही सुंदर प्रस्तुति उपस्थित संत जनों की, और आपकी प्रस्तुति की जितनी तारीफ की जाए उतनी ही कम है। आपकी प्रस्तुति की जितनी तारीफ की जाए उतनी ही कम है, और तालियां वो नहीं बजाया जिसे किसी बात की गम है। अरे तालियां तो वो बजाए हैं जिसके हाथों में दम है। कितनी खुशी की बात है कि आपने मंचस्थ अपनी प्रस्तुति के माध्यम से दर्शक दीर्घा के आलस्य को आपने दूर कर दिया और ये साबित है कि अपनी सुंदर प्रस्तुति में दर्शक दीर्घा को नाचने में मजबूर कर दिया। इसके लिए बहुत बहुत धन्यवाद ज्ञापित करते हैं और आपकी सुंदर प्रस्तुति पर खुश होकर सम्मान की राशि प्रदान किए हैं। उनके पहले मैं अवगत कर दूं, तैयार रहेंगे अपनी पूरी तैयारी के संग। विद्या देवी शारदा महिला मानस परिवार सिंधौरी खुर्द। कतिक खुशी के बात हे कि सब आज हंसत अउ गोठियात हे। ए नोनी मन ला कोन का किहिस ते उठ के जात हे। विशेष रूप से बिल्कुल तैयार रहेंगे विद्या देवी शारदा महिला मानस परिवार सिंधौरी खुर्द, बिल्कुल तैयार रहेंगे। उपस्थित मंचस्थ मंडली के सुंदर प्रस्तुति में खुश होकर शुभम कोमल निषाद के तरफ से 20 रुपए, निर्मला निषाद 10 रुपए, गीता निषाद जी नया पठारी डी आपके तरफ से 10 रुपए, पार्वती यादव 10 रुपए, हेमा निषाद 10 रुपए, राम कुंवर निषाद जी के तरफ से 20 रुपए, अनन्या रिया निषाद के तरफ से 10 रुपए, लाकेश और पूरब निषाद आपके तरफ से 10 रुपए, रमेश एवं कशिश व कलीश चित्ररेखा आपके तरफ से भी सम्मान के कड़ी में व चित्ररेखा निषाद के तरफ से 20 रुपए, पूरब निषाद के तरफ से 10 रुपए एवं दिगेश्वर जितेंद्र के तरफ से 20 रुपए और तानसी आदिति सिद्धार्थ के तरफ से 10 रुपए और माँ शैलपुत्री पान मसाला आपके तरफ से 50 रुपए। जेन भी प्रभु के भक्ति करही, वो प्रभु के भक्ति ले तर जाही। अउ आप मन इसने एक एक करके उठ के जाहू, त ताली कोन बजाही? भगवान के दरबार में उपस्थित हे, भगवान के दरबार में उपस्थित हो तो भगवान के भक्ति करके हमू तरबो। बइठो कि कहि सकथन भाई, नी बइठी तेला हम काय कर डरबो। उपस्थित मंचस्थ मंडली के सुंदर प्रस्तुति में विशेष रूप से देवांशी अदिति सिद्धार्थ के तरफ से 10 रुपए और लोकनाथ निषाद जी के तरफ से 20 रुपए एवं चैतुराम चक्रधारी के तरफ से 10 रुपए, स्वर्गीय पंचम निषाद जी एवं स्वर्गीय